सरदार ज़ादी सकी पटन जूं पोशाकूं पाईंदी बखमल जी सेज तुंहिंजे लाइ सजी पई आहे अञा बि रोई पई अवाणा यादि था अचनि या तुंहिंजो घर हिन महिल खां मोतबार जंहिंखे सारे सुरकी पई ॾाढो आई ॾाढ ॾेखारे तूं ज़ोर जी मेहंदी हणी राबेल खे क़ैद कयो आहे बालाज खान तुंहिंजे निकाह में कुंवार आहियां कि मुंहिंजो मन मुंहिंजे मिटनि सां आहे बालाज खान रोज़ रोअंदो ॾिसंदे मूंखे भुल आहे तुंहिंजी राबेल जीअं मां तोखे पंहिंजी कुंवार बणायो आहे न तीअं तोखां ॻोठ ऐं मिट मोरागू विसरी वेंदा रोज़ पटन जूं पोशाकूं पाए ॿाहूं खोले दर ते मुंहिंजो इंतज़ार कंदी जेकॾहिं ईअं न थियो त बालाज खान पंहिंजो नालो मिटाए छॾींदो जे तूं राबेल आहीं त मां बि सरदार बालाज खान आहियां तूं का थर जी मारी बि न आहीं नहीं मासूमन जो बादशाह इंसाफ करे तोखे मिटन ॾे मोटाए मोकिलियां ॼाणा थी चङी तरह ॼाणा थी त मुंहिंजूं हॾियूं बि कावन खे कोन मिलंदियूं जेके मुंहिंजे माइटनि ताईं पहुचनि ऐं न वरी तो मां इहा उम्मीद बि आहे त तूं मुंहिंजो मड़ मुंहिंजे माइटनि ॾे मोकिलींदे पर वरी बि मूंखे इनकार आहे तुंहिंजी ख्वाहिश ते मुरकण खां बालाज खान भली ज़ोर लाए ॾिस वराया तुंहिंजो निकाह कयो अथऊं मुंहिंजी मर्ज़ी तुंहिंजे लाइ मोतबर हुजणु घुर्जे मुड़स जी रज़ा ते राज़ी रहण ज़ाल जो फर्ज़ आहे ताक़त जे ज़ोर ते मूंखे कुंवार करे वठी आयो आहीं बालाज खान तुंहिंजूं सभु ख्वाहिशूं मूं वटां हाराए वेंदियूं ख़बर अथई त शाह लतीफ़ औरतुनि खे सिंध जी सूरमियूं सॾियो आहे ऐं उन मां हिकु औरत थर जी बि हुई बालाज खान नालो भली मुंहिंजो मारवी न हुजे पर तूं पक सम्झ बालाज खान त तुंहिंजो पालो सिंध जी सूरमीअ सां पियो आहे हिकु मिंट में मां तोखे रिजाए मेण करे सघां थो राबेल पर छा कयां दिल जे हथां मजबूर आहियां तोते कावड़ अचे ई कोन थी तुंहिंजे हुस्न में बि त सॼी दुनिया समायल आहे तोते कावड़ कयां बि त कीअं निसोरो नाज़ आहीं राबेल तूं कमाल कुदरत वारे तोखे ठाहियो आहे ऐं तूं ठही मुंहिंजे लाइ आहीं मुंहिंजे दिल जी पसंदि आहीं मुंहिंजी बदनसीबी बालाज खान जो तूं मुंहिंजो मुक़द्दर आहीं त हिक ॿिए खे ॾोरे ॾिसबो पोइ ॾिसूं त वफ़ा थी हरे या जफ़ा मोहब्बत में मां मुरीद तूं मुर्शिद पहुचो पोइ बि मूंसां तकरार तुंहिंजो तूं खटियो मूं हारायो पोइ बि तकरार रहंदो मिड़े मुंहुं मूं ॾे पोइ बि तकरार रहंदो राबेल जेकॾहिं चईं त मां सिर झुकाए तुंहिंजो हुक्म ते चवां आमना सदक पोइ बि तुंहिंजो तकरार रहंदो तूं खटियो मूं हारायो पोइ बि तुंहिंजो तकरार रहंदो हयातीअ जा हड़ई ॾींहं राबेल तोखां रुठल रहंदी बालाज खान तूं इंसान जे रूप में जानवर आहीं जानवर बोलाए जेकॾहिं मुंहिंजी दिलि सोचे न त सीने में साह खणण कोन ॾींदी सांस